नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। वाम एकता जुइके मबीत यक्व कुतः जुयाच्वंसां ताःमलाइगु नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओलीया स्पष्ट। प्रत्येक नागरिक स्वस्थ जुइगु अधिकारया सुनिश्चितता यायेगु नेपाल सरकारया दायित्व जूगु स्वास्थ्य मन्त्री दीपक बोहराया धापू। सडक मर्मत कोषय् वःगु धेबा व हे प्रयोजनय् विनियोजन यायेत सडक बोर्ड नेपालया माग। तमु ल्होसार स्वनिगःलिसें गुरुङ बसोबास जुयाच्वंगु थासय् स्वनिवाः हन। महानगरं निर्णय याइबलय् सामूहिक निर्णय याइगु, तर पाः धाःसा थःयात जक बीगु ज्या पाय्छि मजूगु येँया मेयर विद्यासुन्दर शाक्यया धापू। व भैरहवा ग्ल्याडिएटर्सयात 1 रनं बुकाः विराटनगर वारियर्सं इपिएल उपाधि काल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओलीं वाम एकता जुइके मबीत यक्व कुतः जुयाच्वंसां व ताःलाइ मखु धयादीगु दु। पार्टी न्वकू वामदेव गौतमया सफू विमोचन ज्याझ्वलय् ओलीं पार्टी एकताया विषययात आम नागरिकं हे अनुमोदन याःगुलिं उकी च्वय्क्वय् जुइ मखुगु प्रष्ट यानादीगु खः। एकता स्यंकेत यक्व कुतः जूगु धयादिसें वय्कलं माओवादी केन्द्रया नायः प्रचण्डयात जिमिसं ग्वाहालि याये, 5 दँ सरकार चले यानादिसँ धकाः नं प्रस्ताव वःगु जानकारी बियादिल। छुं दिं न्ह्यः प्रधानमन्त्री लिसें कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवां प्रचण्डयात प्रधानमन्त्री जुइत प्रस्ताव यानादीगु लुमंकुसें वय्कलं थथे धयादीगु खः। देउवाया प्रस्तावयात प्रचण्डं अस्वीकार याना वयाच्वनादीगु दु। सफू विमोचन ज्याझ्वलय् ओली सिबें न्ह्यः न्ववानादीम्ह प्रचण्डं नं एमाले व माओवादी दथुइया एकता जुइके मबीत यक्व चलखेल जूगु धयादिसें थुकियात असफल यानाः थःपिं न्ह्याः वनेगु धयादीगु खः। निगू पार्टी छधी जुइगु व आः दय्कीगु वामपन्थी सरकारं देशय् आर्थिक समृद्धि हइगु निम्ह नेताया दाबी दु। ज्याझ्वलय् कांग्रेस नेता रामचन्द्र पौडेलं भ्रष्टाचार आःयागु मुख्य समस्या जूगु धयादिसें उकिया सुधार देय्या कार्यकारी प्रमुखं सुरु जुइमाः धयादिल। ज्याझ्वलय् वक्तातय्सं वामदेव गौतमं च्वयादीगु नेपाल नवनिर्माण अभियान नांया सफूया चर्चा याःगु खः। नेकपा एमाले दोस्रो पार्टी भएपछि 70 को चुनावभन्दा पछि हामीले भन्यौँ, नेपाली कांग्रेस प्रमुख पार्टी आएको छ, उसलाई चाहिँ हामीले दियौँ। मैले राजीनामा गर्दा अर्को प्रधानमन्त्री छानिने बाटो थिएन। त्यस बेला मैले अर्को प्रधानमन्त्री छान्ने बाटो बनाउनका लागि बाधा अड्काउ फुकाउने आदेश जारी गराएर राजीनामा गरेँ। जब संसदमा बहुमत गुमिसक्यो भने अल्झिने, अलिअलि मान्छेलाई पैसा बाँड्ने, अलिअलि मान्छे नियुक्त गर्ने, यस्ता खुद्रा खेलमा लाग्नु हुँदैन। यो विषयमा फेरि प्रश्न उठ्ने गरी चाहिँ यो हुन त राम्रो होइन, मान्न त मानियो भन्ने जस्तो भाषा प्रयोग गर्नु वामदेव गौतम कमरेडको हाइटमा सुहाउने कुरा चाहिँ होइन भन्ने मेरो भनाइ छ। वास्तवमा नेपालको विकासको लागि सबैभन्दा ठुलो, अहिले सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा के हो भनेदेखि सुशासन हो। तर मलाई अलिकति मनमा साह्रै चाहिँ नि झस्को पसिरहेको छ। अहिलेको निर्वाचनमा मैले जे देखेँ, पैसा उलो बगेको र यो पैसाको यो राजनीति चाहिँ नि अब यसरी नै जाने हो भने यसले अहिले त प्रजातन्त्रलाई, लोकतन्त्रलाई घायल पारेको छ, अब त्यसलाई थला पार्ने हो कि भन्ने डर लागेको छ। स्वास्थ्य मन्त्री दीपक बोहरां सुलभ भावय् गुणस्तरयुक्त वासलय् पहुँच, स्वास्थ्य पहुँच व प्रत्येक नागरिक स्वस्थ जुइगु अधिकारया सुनिश्चितता यायेगु नेपाल सरकारया दायित्व जूगु धयादीगु दु। नेपाल औषधि व्यवसायी संघया बागमती अञ्चल कचाया प्यक्वःगु दँ मुँज्याय् वय्कलं थथे धयादीगु खः। वय्कलं नेपाल सरकारं सितिकं बियावयाच्वंगु गुइगु कथंया वासःत नेपाःया वासः बन्जातय्सं नेपाली जनतायात नेपालय् उत्पादन यानाः दंक भावं दइगु व गुणस्तरीयया सुनिश्चितता याःसा उगु वासःत पिने देशं आयात दिकीगु व मेगु कथंया वासः नं नेपालय् उत्पादन याकेत हःपाः बीगु धयादिल। अथे हे वय्कलं नेपाली जनतां वासः न्याः वनीबलय् छेँ बुँ हे मीमाःगु अवस्था दु धयादिसें साधारण ढंगं सकसिगु पहुँच दइगु कथं वासः याये फइगु अवस्था ब्वलंकेमाः धकाः धयादिल। बागमती अञ्चल कचाया नायः निरञ्जन प्रसाद रिसालया नायःसुइ न्ह्याःगु ज्याझ्वलय् मू छ्याञ्जे सम्राटमान जोशीं प्रगति प्रतिवेदन व दांभरि अजय प्रधानं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। कुरा महत्त्वपूर्ण छ। अब सरकारको कन्सर्न के हो भन्ने मात्रै कुरा गरेर पनि हुँदैन भने तपाईंहरूको पनि कन्सर्नलाई, सरकारको पनि कन्सर्नलाई एक ठाउँमा ल्याएर नेपाली जनतालाई सुलभ यो दबाईमा पहुँच, स्वास्थ्यमा पहुँच, स्वस्थ हुने पहुँच, स्वस्थ हुने जुन अधिकार छ, त्यसलाई सुरक्षित गर्नु पनि नेपाल सरकारको दायित्व हुन्छ। तपाईंहरूका समस्या र अहिले नेपाली जनताले चाहिँ के भने यो सरकारले गर्नुपर्ने कर्तव्यका कुराहरू, समस्या त उनी हुन्, त्यसलाई सुल्झाएर लिएर जानुपर्छ भन्ने मेरो अनुरोध म यहाँहरूसम्म राख्न चाहन्छु। सडक बोर्ड नेपालं सडक मर्मत कोषय् वःगु ध्यबा व हे प्रयोजनय् विनियोजन यायेत अर्थ मन्त्रालय लिसें माग याःगु दु। बोर्डया कथं थ्व कोषय् दँय्दसं 20 गु अर्ब तका मुनीगु खः। उकी मध्ये मन्त्रालयं बोर्डयात 4 गु अर्ब तका जक विनियोजन याइगु याः। बोर्डं थुथाय् 217 गु नगरपालिका व 73 गु जिल्ला विकास समितिपाखें थ्व ध्यबा सडक मर्मतय् विनियोजन याःगु धाःगु दु। बोर्डया 15 क्वःगु स्थापना दिवसया झ्वलय् येँ शनिबाः जूगु ज्याझ्वलय् भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री वीरबहादुर बलायरं सडक पूर्वाधार विकास व समृद्धिया आधार जूगुलिं थुकिया पूर्वाधारय् सरकारं लगानी अप्वय्का यंकाच्वंगु धयादिल। सांसद रविन्द्र अधिकारी इलय् हे दय्के सिमधइगु परिपाटीयात अन्त्य यानाः पहुँचया आधारय् सिबें आवश्यकताया आधारय् लँ दय्केमाः धयादिल। मेम्ह सांसद गगन कुमार थापां सडक विस्तारय् रकम विनियोजन जुइगु तर मर्मतय् धाःसा ध्यबा मलाइगु परिपाटी अन्त्य यायेत बः बियादिल। बोर्डया कार्यकारी निर्देशक कृष्णसिंह बस्नेतं सडक मर्मत कोषय् वःगु ध्यबा व हे प्रयोजनय् विनियोजन यायेत अर्थ मन्त्रालय लिसे माग यानादिल। त्यो लगानी हामी किन गरिरहेका छैनौँ, त्यसलाई अर्थ मन्त्रालय खोजेका हौँ भने हामीले यसलाई लगानी भन्दा पनि बढी यसलाई विशुद्ध रूपमा एउटा खर्च मात्रै हो र यसबाट यहीभित्र इनबिल्ट यसबाट आउने के रिटर्न्सहरू छ भन्ने कुरालाई राम्रोसँग जुन निकायले हेर्नुपर्ने यसमा हेरिरहेको छैन। के हामीले क्वालिटीको सडक निर्माण गरेका छौँ कि जति पैसा छ त्यतिको सडक निर्माण गरेका छौँ? एकदमै मन्त्रीजी, सचिवजी, सबैले ध्यान दिनुपर्ने। 5 वर्ष लाउनुहुन्छ भने नबनाइदिनु होला, 5 वर्षमा हामी डबल टुरिस्ट ल्याउने भनेका छौँ, नबनाइदिनु होला कृपया गरेर। सडक निर्माण गर्ने हो भने सडक मन्त्रालयले मात्रै निर्माण गर्ने हो, जम्मै कर्मचारीहरू। देशको हर हिसाब कुरा गर्ने हो भने आज निर्माण व्यवसायी र चाहिँ डिभिजन प्रमुखहरू अथवा कार्यालय प्रमुखहरूको बीचमा दुश्मनी छ। कस्तो देश हो यो? नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। तमु ल्होसार स्वनिगः लिसें गुरुङ बसोबास जुयाच्वंगु थासय् शनिबाः हन। महानगरं निर्णय याइबलय् सामूहिक निर्णय याइगु, तर पाः धाःसा थःयात जक बीगु ज्या पाय्छि मजूगु येँया मेयर विद्यासुन्दर शाक्यया धापू। व भैरहवा ग्ल्याडिएटर्सयात 1 रनं बुकाः विराटनगर वारियर्सं इपिएल उपाधि काल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new Divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस। तमु ल्होछार स्वनिगःलिसें गुरुङ बसोबास जुयाच्वंगु थासय् शनिबाः हंगु दु। न्हूदँकथं ल्होछार नेपालय् तामाङ, शेर्पा, गुरुङ, मगर, थकालि, जिरेल, नेस्याङ्बा, भोटे, दुरा व लेप्चा लगायतया जातिं हनेगु याः। विदेशय् च्वंपिं थ्व समुदायया दुजःतय्सं नं थवंथवय् भिन्तुना कालबिल यानाः थ्व नखः हंगु दु। थ्व नखः सूर्यद्यःया जःलिसें सम्बन्धित जू। गुरुङ समुदायया यक्व बसोबास दुगु लमजुङ, गोर्खा, तनहुँ, स्याङ्जा, मनाङ, कास्की, पर्वत लगायत जिल्लाय् सूर्यद्यःया जः न्हापां वइगुलिं पुस 15 गते थ्व नखः हनीगु खः। अनंलिपा छसिकथं तामाङ व शेर्पा जातिया बसोबास दुगु थासय् सूर्यद्यःया क्वाःजः वइगुलिं माघ व फागुनय् थुपिं समुदायं नं ल्होसार हनी। गुरुङ जातिं माघ सिल्लाथ्व प्रतिपदा खुन्हु स्वनाम ल्होछारया रूपय् लिसें शेर्पा व भोटे लगायतया जनजातिं चिल्लाथ्व प्रतिपदा खुन्हु ग्याल्पो ल्होछार हनीगु परम्परा दु। थुगुसी झंगः वर्गयात बिदा बियाः खिचा वर्गयात लसकुस यानाः तमु ल्होसार हंगु खः। ल्होया अर्थ दँ व सारया अर्थ हिलीगु जूगुलिं दँ हिलीगु दिंयात तमु ल्होसार धाःगु खः। तमु ल्होसारया चा दकलय् ताःहाकः जुइगु व वया कन्हय् खुन्हुनिसें चा चिहाकः जुया वनीगुलिं नं थ्व नखःया महत्व दु गुरुङ समाजं धाःगु दु। सरकारं थ्व नखःयात 2064 सालंनिसें राष्ट्रिय पर्वया रूपय् मान्यता बियाः सार्वजनिक बिदा बिया वयाच्वंगु दु। थ्व हे दथुइ तमु ल्होसारया लसताय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन, प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा नाप थीथी दलया नेतातय्सं भिन्तुना हसना देछानादीगु खः। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं विवादित व चर्चा जुयाच्वंगु न्हू पुखू लानी पुखूया पुनर्निर्माण सम्बन्धी थःगु नुगः खँ सार्वजनिक यानादीगु दु। नेवाः जागरण मञ्चया संयोजनय् जूगु ज्याझ्वलय् पुनर्निर्माणया विषयस ब्वलनाच्वंगु सम्बन्धय् थःगु नुगः खँ सार्वजनिक यानादीगु खः। प्रमुख शाक्यं वंगु मंगलबार लानी पुखूया फिल्ड निरीक्षण धुंकाः बुधबार पुनर्निर्माण प्राधिकरणया सचिव, पुरातत्व विभागया महानिर्देशक व महानगरया पदाधिकारी च्वनाः लानी पुखू मल्लकालीन शैली हलंज्वलं छ्यला दय्केत 11म्ह दुजःया विज्ञ समूह नीस्वनाः बाःछेया दुने प्रतिवेदन बीत ई बियागु धयादिल। महानगरपालिकां निर्णय याइबलय् सामूहिक निर्णय याइगु, तर पाः धाःसा मेयर छम्हय्सित बीगु ज्या पाय्छि मजूगु वय्कलं धयादिल। अथे हे ज्याझ्वलय् लानी पुखू बचाउ अभियानय् जानाच्वंपिं अभियन्तातय्सं लानी पुखू स्वनिगःलिसें नेपाः देय्या सम्पदा जूगुलिं थुकियात न्ह्यःने लाः थें दय्के दइ मखु धकाः सः तःगु खः। अथे हे इमिसं विज्ञतय्गु पुचलय् विवेकशील साझाया रञ्जु दर्शनायात सल्लाहकार पुचलय् तःगुया विरोध नं याःगु दु। सल्लाहकार पुचलय् क्षेत्र नम्बर 8 या सांसद भीमसेनदास प्रधान, क्षेत्र नम्बर 8 ख या प्रदेश सांसद केशव स्थापित लिसें विवेकशील साझा पार्टीया नेता रञ्जु दर्शनायात तयातःगु दु। निर्णय यानागु छु धाःसा, आः थुकियात विवाद, आः थ्व पुखू गय् यानाः दय्केगु, गय् यानाः मर्मत यायेगु सिबें नं यक्व खँत अन स्वाना वल। गुम्हेस्यां शंखधर म्ये याना धाल, गुम्हेस्यां फुक्क चिरं याना याइ धाल, गुम्हेस्यां फुक्कली हे छु कफी सप तइन धकाः धाल। विभिन्न लाञ्छना लगे जुल, जिं मखु, थ्व मखु, थ्व मखु नि। थ्व प्रविधि छगू चाहिँ नि जिं मस्यू, डिफेन्ड याये मखु। मयः फुक्क जिं डिफेन्ड याये धकाः धयागु खः। गु वाल लगे यात, कंक्रिट वाल, व छगू जिं मस्यू, व प्राविधिक खँ। व छगू बारे जिं नवाये मखु। मयः फुक्कं जिं स्यू, जिगु भिजन खः। जिगु भिजन अनुसार जिं नवानागु नं खः। उकिया सम्बन्धय् छलफल यायेत जि तयार दु धकाः धया। अले कफी सप, अन जिं लास्टय् वनाः चाहिँ जिं कंक्रिट वालया खँ तया। आः जिं अन कफी सप गन तइन धाः, कफी सप अन मखु, शान्ति वाटिका धयागु दु। आः मयःसा सीक सीक नं हानं जिं धायेक नं कफी सप अन तइन धयागु दु। पुखू चिरं जुइ ला, पुखू चिरं, 1 इन्च नं चिरं जुइ, नापं नं स्वसा ज्यू, हुन धयागु दु। राजोपाध्याय समाजं प्यक्वःगु साधारण सभालिसें निक्वःगु अधिवेशन शनिबाः याःगु दु। यलया ज्याउलाखेलय् च्वंगु तम्कः द्यःथाय् जूगु ज्याझ्वःया उलेज्या यल क्षेत्र नम्बर 2 पाखें प्रतिनिधि सभाया दुजलय् नवनिर्वाचित सांसद कृष्णलाल महर्जनं यानादीगु खः। ज्याझ्वलय् थकालिपिं चन्द्रचरण राजोपाध्याय व रत्नराज राजोपाध्याययात अभिनन्दन याःगु खः। अथे 2073 सालया एसईईलय् 1.65 सिबें अप्वः जिपिए हःपिं ब्वमितय्त नं हंगु खः। 2073 सालया एसईईलय् दकलय् अप्वः 3.85 जिपिए हःम्ह सुबिया राजोपाध्याय व 3.65 जिपिए हःम्ह शिवेश शर्मायात नगद सिरपाः नं ब्यूगु खः। ज्याझ्वलय् थकालिपिं चन्द्रचरण राजोपाध्याय व रत्नराज राजोपाध्याययात अभिनन्दन याःगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां नवनिर्वाचित सांसद कृष्णलाल महर्जन, राजोपाध्याय समाजया नायः बदन शर्मा, न्वकू अमरराज शर्मा, महासचिव सञ्जय शर्मा, कोषाध्यक्ष जयन्ती शर्मा, ताम्राकार समाजया नायः रविन्द्र राज ताम्राकार लगायतं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। भैरहवा ग्ल्याडिएटर्सयात 1 रनं बुकाः विराटनगर वारियर्सं एभरेस्ट प्रिमियर लिग इपिएलया उपाधि काःगु दु। शनिबाः जूगु फाइनलय् पारस खड्काया कप्तानी दुगु विराटनगरं 149 रन डिफेन्ड यानाः उपाधि काःगु खः। 150 रनया लक्ष्य काःगु भैरहवां 148 रन जक दय्कूगु खः। किपुली च्वंगु त्रिभुवन विश्वविद्यालयया कासा ख्यलय् टस त्याकाः न्हापा ब्याटिङ याःगु विराटनगरं क्वःछिनातःगु 20 ओभरय् न्हय्गू विकेट त्वःफिकाः 149 रन दय्कूगु खः। उपाधि लिसें विराटनगरं 21 लख तका सिरपाः काःगु दु। प्रतियोगिताया मोस्ट भ्यालुएबल प्लेयर भैरहवाया रोहित कुमार पौडेल घोषित जुयादीगु दुसा म्यान अफ the series विराटनगरया बाबर हायत जुयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। इरानय् सरकार विरोधी प्रदर्शन न्यना वयाच्वंगु दु। बिहिबाः पूर्वी शहर मशहदं सुरु जूगु प्रदर्शन राजधानी तेहरान नाप मुख्य मुख्य शहरय् फैले जूगु दु। उत्तरय् रास शहर, पश्चिमय् केरमनसाय् यक्व मनूत प्रदर्शनय् कुहां वःगु दुसा एस्फहान, हामादान लगायत मेमेगु क्षेत्रय् नं प्रदर्शन जुयाच्वंगु दु। थ्व प्रदर्शन मूल्य वृद्धिया विरोधय् सुरु जूगु खः। सन् 2009 लय् विवादित चुनावया विरोधय् जूगु प्रदर्शन लिपाया थ्व दकलय् तःधंगु प्रदर्शन खः। बिहिबाःनिसें मूल्य वृद्धिया विरोधय् सुरु जूगु प्रदर्शन आः वयाः सरकारया नीति लिसें धर्मगुरुपाखें याइगु शासन विरुद्ध नं केन्द्रित जूगु दु। विरोध प्रदर्शनय् कुहां वःपिं मनूतय्त राजधानी तेहरानय् ज्वंगु दु। थथे ज्वंगुयात कयाः निन्दा यासें अमेरिकां फुक्क देय्‌तय्त इरानी जनतां आधारभूत अधिकार व भ्रष्टाचार अन्त्यया लागि याःगु मागयात सार्वजनिक रूपं समर्थन यायेत आह्वान याःगु दु। जनसंख्याया हिसाबं इरानया निगूगु तःधंगु उत्तरपूर्वी शहर मशहदं बिहिबाः प्रदर्शन सुरु जूगु खः। सडकय् कुहां वःपिं मनूतय्सं यक्व ल्याखय् मूल्य वृद्धि याःगुलिं सरकार व राष्ट्रपति हसन रुहानीप्रति आक्रोश प्वंकूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। वाम एकता जुइके मबीत यक्व कुतः जुयाच्वंसां ताःमलाइगु नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओलीया स्पष्ट। प्रत्येक नागरिक स्वस्थ जुइगु अधिकारया सुनिश्चितता यायेगु नेपाल सरकारया दायित्व जूगु स्वास्थ्य मन्त्री दीपक बोहराया धापू। सडक मर्मत कोषय् वःगु ध्यबा व हे प्रयोजनय् विनियोजन यायेत सडक बोर्ड नेपालया माग। तमु ल्होसार स्वनिगःलिसें गुरुङ बसोबास जुयाच्वंगु थासय् शनिबाः हन। महानगरं निर्णय याइबलय् सामूहिक निर्णय याइगु, तर पाः धाःसा थःयात जक बीगु ज्या पाय्छि मजूगु येँया मेयर विद्यासुन्दर शाक्यया धापू। व भैरहवा ग्ल्याडिएटर्सयात 1 रनं बुकाः विराटनगर वारियर्सं इपिएल उपाधि काल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।